त कराही पेट्रोल में आप मन के फिर से स्वागत हे। त आप मन के लिए एक तगड़ा वाला न्यूज़ लेके आया हूँ मैं। हाँ, वो कैमरा देती हो। अरे, एती हे। त जो डोलू धर के मई लोग बैठे थे कोने? लेवा भाई के, लेकिन मेकअप लगा के बैठे हे, अच्छा दिखा दू। हाँ, त मैं आप मन के मिस्टर डौका फिर से स्वागत करत हँव एक ठो न्यूज़ में। चलावा, मैं आप मन ला वो वारदात की ओर ले चलत हँव। त मैं आप मन ला बात बताना चाहत हँव, एक ठो ठंडू नामक जानवर, ना जानवर नो हे, आदमी ऊ हा। हाँ, त नवापारा में कल आए बारात में काबर ओ टूरा बीच बारात ला छोड़ के भागिस? ओत्ते बढ़िया डीजे, ओत्ते बड़े सजावट ला आखिरकार वो छोड़ के काबर भागिस? वो डीजे के बीच नाचत आदमी मेला काबर भागिस? मोर सही रहते त वो धुमाल डीजे के बीच में जनरेटर के आवाज में हाँ, तो तू ये पे कैसे लपटत हव, तेला बतावा तो। हवे तो खेत में काकर पानी जाथे, त माझा ल चून दे, घर लेगा त काय हो जाही? त पानी पला तेहू तू लपटत हव। हमन कछु करिए ना, रिपोर्टर में जाओ तो जसना देखाबो उसने देखते हैं। हाँ, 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 देखिए हो, एतिल काट दा थोड़ा, एडिट में जमा ला नहीं। का वो डीजे वाला ओकर मनपसंद गाना नहीं चले? एकर मतलब कि वो भट्ठा में कमाए हुए 40,000 रुपये पैसा वेस्ट चल दिस। डीजे वाला